प्रदेश म हाथी मन के आतंक थमे के नाम नइ लेवत हे। आए दिन अलग-अलग जिला ले हाथी मन के उत्पात के खबर आघू आवत हे। उहें, मौत के आंकड़ा भी बाढ़त जावत हे। सूरजपुर म 2 महीना के अंदर पांच लोगन के मौत हो गइस। ताजा मामला प्रतापपुर के मसगा के घटना हे। गांव म घुसे दंतैल ह पूर्व सरपंच ल कुचर के मार डारिस। हाथी मन के जाय के बाद ग्रामीण मन पूर्व सरपंच के शव बरामद करिन। मौत के सूचना मिले म पूरा गांव म शोक के लहर हे। अउ ये घटना ले एक बार फेर ग्रामीण मन म दहशत बने हुए हे। ग्रामीण मन के कहना हे कि सूचना के बाद भी वन विभाग के टीम हाथी मन ल खदेड़े बर नइ पहुंचे हे। यही कारण हे कि मौत के आंकड़ा बाढ़त जावत हे। अभी बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, आप मन बने रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज के संग।